टनो गुलाम हैदर में बदीन हैदराबाद मेन रोड ते एहतजाज यरगमाल बणायल शख्स आज़ाद। टनो गुलाम हैदर खां रिपोर्ट करे रहियो आहे अली जान चांडियो। टनो गुलाम हैदर भरिसां बबरी बस स्टॉप वटि बदीन हैदराबाद मेन रोड ते लाशारी बिरादरी जी औरतुनि ॿारनि ऐं मर्दनि एहतजाज कंदे रोड ब्लॉक करे छॾियो, जंहिं सबबि ट्रैफ़िक मुअतल थी वई। गाॾियुनि जूं डिघियूं कतारूं लॻी वयूं। एहतजाज कंदड़नि जो चवणु हो त संदनि पीरसन अल्लाह बख़्श लाशारी खे मुख़ालिफ़ धुर तशदुद करण खां पोइ घर में यरगमाल बणायो आहे, जंहिंजी फौरी आज़ादी लाइ हू एहतजाज करे रहिया आहिनि। इतला मिलण ते टंडो गुलाम हैदर पुलिस वाक़े वारे हंधि पहुची एहतजाज कंदड़नि सां ॻाल्हियूं कयूं। पुलिस जी मुदाख़लत खां पोइ पीरसन अल्लाह बख़्श लाशारी खे आज़ादु कराए पुलिस थाणे मुंतक़िल कयो वियो। पुलिस जी ख़ातिरी खां पोइ एहतजाज ख़त्म कयो वियो ऐं रोड ट्रैफ़िक लाइ ॿीहर खोलियो वियो। रिपोर्ट करे रहियो आहे अली जान चांडियो, टंडो गुलाम हैदर, सोशल मीडिया सेंटर सिंध। आयो केर जहिड़ो थियो